मोहे डारे 2, जो करण खान के आवत हवे संगवारी हो, शालिनी विश्वकर्मा के साथ। और साथ में आप मन ला देखे बर मिलही आकांक्षा बंजारे, श्रुति पांडे, नितेश कॉमेडियन अउ अलकरहा टूरा। अनुपम वर्मा के कृत के पिक्चर एकर बैनर तले ह बने हे संगवारी हो। पिक्चर ह, जहां पे आप मन ला 5 सितंबर के 2025 के भव्य शुभारंभ ये भी होत हवे, जय माँ शीतला मैया, ये भी आप मन ला देखे बर मिली। हालांकि ये पिक्चर ह तो अभी दूर हे, जो लगातार हमर छत्तीसगढ़ी फिल्म म पाँच-छह फिल्म आप मन ला देखे बर मिल जही। पिछला वीडियो म बताए भी रहे कि हमर छत्तीसगढ़ म लगातार अभी पिक्चर के बरसात होत हवे। तो आज प्रभात टाकीज म कौन कौन सा पिक्चर के पोस्टर लगे हवे, सारा चीज ला भ्रमण करके मैं आप मन ला बताहूँ। और 4 जुलाई के ठीक 50 दिन पूरा हो जही मोर छइयां भुइयां 3 ला। तो संगवारी हो, लगातार अभी पिक्चर ह तो चलत हवे मोर छइयां भुइयां 3। तो चलो शुरू करथन, अगला महीना से पहला शुरुआत होही, जो 4 जुलाई के रिलीज होने वाला है, मैं तोर राजा तै मोर रानी। ओकर बाद संगवारी हो, पकलू 85 के पिक्चर आत रहिस हे, जे हर पहली 27 जून के रिलीज होने वाला रहिस हे, किसी कारणवश डेट ला आगे बढ़ा दिस। तोर संग मया लागे पिक्चर के, जेकर हाल ही में तो मैं मीटअप में गे रहे हूँ, आप मन देखे भी हो। तो यहाँ लगने वाला रहिस हे पकलू 85 की पिक्चर हा, जेकर डेट हा अब 11 जुलाई के लकर धकर आप मन ला यही प्रभात टाकीज में देखे बर मिल सकत हे। और यहाँ नहीं लगही तो संगवारी हो, श्याम टाकीज में देखे बर आप मन ला मिलही। ये तो लेटेस्ट न्यूज है। और आप मन ला 4 जुलाई के एल्सा घोष ह यहाँ पे यही प्रभात टाकीज म 3 बजे के शो म आप मन ला दिखी और आप मन से मुलाकात करही। तो संगवारी हो, अगर आप मन एल्सा घोष से आप मन मुलाकात करना चाहत हो तो आप मन लकर धकर तड़फड़ यहाँ पे प्रभात टाकीज में आप मन पहुँच जाहू। 4 जुलाई के 3 बजे आहूँ कहिके बोले हे। I promise to all my fans कि जितना जल्दी हो सके मैं अपने हेल्थ इश्यूज से रिकवर करने की पूरी तरह से कोशिश करूँगी, ताकि I can come back on my foot as soon as possible और मैं आप सभी लोगों से, you know, face to face interact कर पाऊँ। एंड I promise कि 4th जुलाई को I will be there in Raipur, Prabhat talkies में 3 बजे का शो मैं आप सभी लोगों के साथ बैठ के देखूंगी। तो I am hoping कि आप लोग सब, 4th जुलाई को मेरी फिल्म रिलीज होने वाली है, मैं राजा तै मोर रानी, आप लोग जरूर आएंगे। ये तो कंफर्म हो गए संगवारी हो कि मैं राजा तै मोर रानी पिक्चर ह प्रभात टाकीज में 4 तारीख के यहाँ पे लगही। भूत के धमाल हे, फैमिली कमाल हे, भूत के धमाल हे। ये भी एक कॉमेडी हॉरर पिक्चर होने वाला है, जो हमर चॉकलेटी बॉय आकाश सोनी ह लेके आवत हवे। हालांकि ये मन सब नवा नवा हीरो हीरोइन हे, जेला आप मन नहीं जानव कतको झन मन, काबर कि अभी मन स्ट्रगल करत हे। ओकर बाद संगवारी हो, एक तरफ यहाँ पे आप मन देखो ना, तो 5 सितंबर के, यानी कि सितंबर महीना में झन भुलाव माँ बाप 2 के पिक्चर के शूटिंग ह तो शुरू होही। संगवारी हो, 50 दिन तो लगभग मोर छइयां भुइयां ला 4 जुलाई के हो जही, जे ह संगवारी हो 2025 के पहला रिकॉर्ड होने वाला है प्रभात टाकीज में, जे पिक्चर ह लगातार 50 दिन चलत हे और 21 दिन के बाद संगवारी हो पिक्चर ला सिल्वर जुबली बोलथे और 50 दिन के बाद गोल्डन जुबली। जहाँ पे रायगढ़ में होवत हवे अत्याचार, ओकर बारे में तो मैं आप मन ला बताए हूँ कि जेला हमन जिताए हवन भरोसा करके, वही सरकार मन जंगल के पेड़ मन ला काटत हे। जहाँ पे संगवारी हो, आने वाला समय में आप मन ला अउ महू ला निपोर के हो, इहाँ उहाँ के जात ले गर्मी के बहुत ज्यादा सामना कर पड़ सकत हे। काबर कि पिछले साल आप मन देखे हव, इतना ज्यादा गर्मी हो गए रहिस हे कि आदमी ह कति जाओ ऐसे हो गए रहिस हे, आप मन खुद देखे हो हा। ओसने ठीक संगवारी हो, मैं आप मन ला पिछले वीडियो में बताए रहे हो कि मोहित साहू जी के जो जानकी पिक्चर हवे, वो हर रिलीज होवत हवे 21 नवंबर के। लेकिन संगवारी हो, यहाँ पे इतना ज्यादा गैप देना मोला तो ठीक नहीं लगिस। बात तो सही है। ओकर बाद 21 नवंबर के फाइनली जानकी पिक्चर हर रिलीज होवत हवे, जहाँ पे सेंसर बोर्ड ह सर्टिफिकेट अब दे डारे होही, तभे तो 21 नवंबर के रिलीजिंग डेट ला लात हे जी। बात तो सही है। ओसने ठीक संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ में लगातार पिक्चर के सिलसिला शुरू हो चुके हे। और यहाँ पे अभी के जो जो नया हीरो हीरोइन मन आवत हवे, जहाँ पे एक तरफ आप मन देखत हवव तोर संग मया लागे पिक्चर मा हीरोइन जो है वो उड़ीसा के है, जहाँ पे हमर छत्तीसगढ़ के हीरोइन तो नहीं मिलिस ओमन ला, लेकिन उड़ीसा के हीरोइन ला मौका दिए गिस। अच्छी बात है, कलाकार के हमन सम्मान करथन, काबर कि जेकर पास कला है, एक्टिंग है, ओला हुनर ला ओला दिखाना जरूरी है, चाहे वो कोई सा भी प्लेटफॉर्म हो, चाहे वो कोई सा भी मंच हो, मंच कोई सा भी हो संगवारी हो, वहाँ पे आप मन ला परफॉर्म करना चाहिए, काबर कि मंच ह बार बार नहीं मिले, मंच ह कभू कभू मिलथे। ओसने ठीक संगवारी हो, ये फिल्म लाइन में अगर आप मन ला जाना है तो मंच के आप मन इंतजार मत करे करव। ये नहीं कि आप मन हर हमेशा फिल्म ही देखो। अरे बाबू हो, छत्तीसगढ़ में रहिथव तो छत्तीसगढ़ में का होथे, का नहीं होथे, आप मन के भी घर में नान नान छोटे छोटे लोग लइका हवे, तेमन ला कोन देखही निपोर के हो? आप ही मन तो देखू। मोर नाम हिरेश सिन्हा है। मैं अपन भाई और बहू लेके डिलीवरी केस में आ रहे हूँ। तो चारमा से मैं 5 बजे निकले हूँ और 5 बजे आते आते बच्चा के पाँव बाहर आ गए। तो यहाँ अपन 6 बजे पहुँचे और 6 बजे से भर्ती कराए, 6 से 7, 7 बजे रिपोर्ट बताई नर्स कि लइका खत्म हो गए बोल के। तो हमन बोले ऑपरेशन करना है, जल्दी करो। तो 7 से 8 बज गए, 8 से 8:30 हो गए। ओमन के भविष्य ला कोन बनाही? आप मन बनाहू। त भविष्य ला बनाने वाला कोन बैठे हे? सरकार हा। त पहली सरकार ला देखना है, ओकर बाद पिक्चर ला तो एंटरटेनमेंट के लिए हमन कभू भी और कहीं भी, काबर कि हमर छत्तीसगढ़ मा भैया हो 60 से 70 स्क्रीन प्ले है, जहाँ पे हमन अपन परिवार ला धर के जाके पिक्चर ला देख सकत हन और मनोरंजन कर सकत हन। लेकिन यहाँ पे अभी जो अत्याचार होथे रायगढ़ क्षेत्र मा, हसदेव के बाद बाबू हो आ गए हे अब रायगढ़ के पारी, अउ हो गए हे जनहित म जारी, जहाँ पे हवे हमर सुशासन तिहार के सरकार, जेला बोलथे विष्णु देव साय, साय साय सरकार।